छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह ये जगह मौजूद हे और ओकर बाद लगातार ओमन प्रदर्शन करत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन ओकर गर्दन ल अड़ग कर देबो अइसे जेड़ा इंसान के। ये काकर बर धरे हे पता है? मुख्यमंत्री बर धरे हे, ये ओकरे लायक है ये चूड़ी ह, मुख्यमंत्री बर। छत्तीसगढ़ महतारी के घेंच ला काट दे हे, यहाँ से जो स्थापना रहिस ओला हटा दे हे, दोनों हाथ ला काट दे हे और जो लोगन मन पेशाब पानी करथे ते जगह फेंक दे हे। का अपडेट है भैया, का पता चले कि वो जो अपराधी है, जेमन एक घटना ला अंजाम दे, ओकर मन के कोई गिरफ्तारी होए? मोर महतारी के गर्दन ला अलग करे थे, तो का मैं चुप रहूं? मतलब वो अच्छा है? अब पुलिस प्रशासन चुप है, शासन प्रशासन चुप है, अब मैं ओकर गर्दन ला काट दूं, कानून है। त कइसे धरहू जी, अइसे पूछथंव त कहिथे बजरंग बली धरही किथे भाई। छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री समझथे, यही महतारी के पैदा करे हे बोलथे, लेकिन महतारी के साथ अपमान होए, लेकिन वो एक बार भी ओला एकर नहीं आ पाइस। चोरहा लबरा मन सत्ता में आ गए हे, चोरहा लबरा मन पुलिस में भर्ती हो गए हे, चोरहा लबरा मन कलेक्टर कमिश्नर बन गए हे, अउ छत्तीसगढ़िया मन ह भोगत हन। रायपुर के वीआईपी चौक में जो है छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला खंडित करे गए और जे जगह मूर्ति खंडित करे गए, ओकर तस्वीर मैं पहली तुमला दिखाता हूँ। ये वो जगह है, जे जगह में छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति हा लगे रहिस हे, ओला जो है तोड़ दे गिस और तोड़ के जो है एक किनारे में जो है मूर्ति पड़े रहिस हे। त छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जो लोगन है, कार्यकर्ता है, वो मन देखिस और ओकर बाद यहाँ वीडियो जारी करिस। लेकिन ये जगह के तस्वीर दिखाना सबसे ज़्यादा जरूरी है, जे जगह में खड़े हों। ये जो जगह है, ये रायपुर के वीआईपी चौक है और वीआईपी चौक में एक दो कैमरा नहीं लगे। ये चौक में लगभग तुमन जतना ठन सोच लव, 25 ठन, 30 ठन, ओकर ले ज़्यादा कैमरा एतिया लगे होही। और कई कैमरा में वो कैद भी होए होही। अभी तक फुटेज वायरल नहीं होए कि कौन तोड़े है। पुलिस जांच करत होही, जांच के विषय हुआ कौन तोड़े का है। लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह ये जगह मौजूद है और ओकर बाद लगातार ओमन प्रदर्शन करत है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के लोगन मन है, ओकर मन से बातचीत करबो हमन ह। ये जगह के क्राउड ला दिखा दो पहली, एती पुलिस के लोगन मन है भीड़ ला संभाले बर। और ओकर अलावा जो है छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बहुत सारा लोगन मन है, ये मन ला एक बार सेंट्रल जेल ले जा चुके हैं, ओकर बाद ये मन फिर आके खड़े हुए। भैया, कत्ता टाइम ले एती खड़े हो तुमन? अब भैया, 10 बजे के आए हन भैया हमन। बिहनिया 10 बजे ले? बिहनिया 10 बजे, बिना खाए आए हन। कुछ पता चलिस हे अभी तक तोड़ने वाला कौन है, कतना जन के गिरफ्तारी होए, पुलिस का बताया अभी तक तुमन ला? भैया, शासन प्रशासन के नाक के भीतर होथे ये हमर महतारी के शोषण। एकरा ला चले जाथे। ये बाइक ह चले जाही या कार ह चले जाही, सिग्नल ला टोर के, तुरंत चपक के ओकर साथ, मतलब भेज देथे, चालान आ जाथे। लेकिन हमर महतारी के साथ इतना बड़े अनाचार होए, शोषण होए, और सरकार चुपचाप बैठे। लेकिन वो छठ घाट जा सकथे। देख लो, अपन आप ला छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री समझथे, यही महतारी के पैदा करे हे बोलथे, लेकिन महतारी के साथ अपमान होए, लेकिन वो एक बार भी ओला एकर नहीं आ पाइस, सुख भेद नहीं कर पाइस वो। कैसे तैं हा बोलथस, तैं मोर छत्तीसगढ़ महतारी है मोर, कैसे बोलथस कि वो महतारी मोला दूध पिलाए? धिक्कार है पूरा के पूरा ये सरकार, पूरा दोनों सरकार, ये दोगला सरकार है, दोगला। मैं तो चूड़ी धरे हूँ, ये काकर बर धरे हे पता है? मुख्यमंत्री बर धरे हूँ, ये ओकरे लायक है ये चूड़ी है मुख्यमंत्री बर। काबर यहाँ छठ के छुट्टी दे सकथे, छठ के गाना में गाना चल सकथे स्टेशन में, लेकिन हमर तीज तिहार के छठ गाना नहीं चल सकय, हमर गौरा गौरी के गाना नहीं चल सकय, देवारी के गाना नहीं चल सकय, हमर गुरु घासीदास, जो भी छत्तीसगढ़ के संस्कृति है, वो गाना नहीं चल सकय। लेकिन चार घर के यहाँ बिहारी नहीं है, रेलवे में बड़ा बड़ा फार फार के गाना चलत है। काकर संरक्षण में? यही दोगला सरकार, भाजपा और कांग्रेस के सरकार में ये नाक के भीतर होत है। एकर शिकायत तो तुमन करे हो ना, ये जो मूर्ति खंडित होइस हे, मूर्ति ला तोड़े गे, एकर शिकायत तो हो गई। बिल्कुल करेन भैया, बिल्कुल करेन, लेकिन एमन बतात हों ना, एमन पुनः दोनों के दोनों सरकार दोगला है, दोगला। एमन अभी चुपचाप शिकायत ला ले लीस। लेकिन यही ला मैं पूछना चाहता हूँ, अभी अग्रसेन चौक में अग्रसेन के साथ हो जाए रतिस या झूलेलाल के साथ हो जाए रतिस या आन प्रदेश के आए पुरखा के साथ हो जाए रतिस, तो छत्तीसगढ़ अभी आग बगुला हो जाए रतिस, पूरा मतलब छत्तीसगढ़ में आग हो जाए रतिस, लग जाए रतिस। लेकिन मोर महतारी जो मोला दूध पिलाए हे, छत्तीसगढ़ महतारी कौन है? आप ला मैं पूछना चाहता हूँ आपके सोशल मीडिया के माध्यम से, छत्तीसगढ़ महतारी कौन है? मोर महतारी मोला पैदा करे, वो छत्तीसगढ़ महतारी है। मोर बहिनी छत्तीसगढ़ महतारी है। आम जनता जतका छत्तीसगढ़िया भाई बहिनी है, वो मोर छत्तीसगढ़ महतारी है। मोर भियां हा मोर छत्तीसगढ़ महतारी है। अब मोर महतारी के साथ कोई शोषण करही तो ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी बर्दाश्त नहीं करे। अभी शांतिपूर्वक हमला जेल लेगे रिहिसे, डरवात हे जेल जाए ले। अरे, ये स्वतंत्रता संग्राम के सेनानी ये मन, है ना? पूरा अमित बघेल, डॉक्टर अजय यादव पूरा बघवा बनाए हे एक सेनानी ला। अब दबंग बना दे ऐसे सेनानी ला, जेल डराए का, फांसी के सजा तय दे देबे, तभो ला तैयार हन। लेकिन हमन छत्तीसगढ़ महतारी के अस्मिता खातिर हमन झूले बर भी तैयार हन, लेकिन ओकर साथ हमन बर्दाश्त नहीं कर सकन। और मैं शांतपूर्वक ये शासन प्रशासन ला मैं आपके न्यूज के माध्यम से मैं बतात हूँ, शांतपूर्वक अभी बाइट से हमन चेतात हन, एकर से अब नहीं मानही। और वो कैमरा जो लगे हे बड़े बड़े, तुरंत तुमन निकाल लेथव सीसी फोटो से। अभी तक कैमरा में फोटो नहीं आए हे बोलत हे, आत हे, ढूंढत हे, लेकिन हमन तुरंत चाहत हन। अभी हमन शांतपूर्वक करे हन, नहीं मानही तो एकर से बड़े उग्र आंदोलन होने वाला है और पूरा के पूरा शासन प्रशासन ला जिम्मेदार ठहराए जाही। गोपी भाई, तुमन काफी टाइम ले प्रदर्शन करत हो, ये जो ऐसे टाइप के घटना ला अंजाम दे हे, ओकर मन ऊपर कैसे टाइप की कार्रवाई होना चाहिए दोस्त? देखो, कल के हमन ला जानकारी मिलिस हे, वो बतात रहिस हे जगह ऑटो वाला हा कि 2-3 दिन के घटना है, लेकिन यहाँ लगातार पुलिस प्रशासन हा गाड़ी में पेट्रोलिंग करत हे, ओला दिखित नहीं है। कल हमन 10:30 बजे रात के आए हन, तो 10:30 बजे रात के हमन ला पता चलिस कि छत्तीसगढ़ महतारी के घेंच ला काट दे हे, यहाँ से जो स्थापना रहिस ओला हटा दे हे, दोनों हाथ ला काट दे हे और जो लोगन मन पेशाब पानी करथे ते जगह फेंक दे हे। बहुत बड़े छत्तीसगढ़ में विडंबना है, लगातार छत्तीसगढ़िया मन के साथ में शोषण होवत हे, अत्याचार होवत हे। और आज हद कर दिस हे मन हा कि छत्तीसगढ़ महतारी के हत्या कर दे हे मन हा। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला बर्दाश्त नहीं करे, राजनीतिक दल में जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला बर्दाश्त नहीं करे। और हमन ला यहाँ 10 बजे आ रहे हैं, हमन ला पुलिस प्रशासन के साथ में झूमा झटकी, एकर मन के जांगर नहीं चले और नान चन कीड़ा मकोड़ा तोमर मन ला पकड़े बर कितना मेहनत से फरार हे ओमन हा। और काकर संरक्षण में छत्तीसगढ़िया क्रांति सेना अच्छा से जानथे। और हमन छत्तीसगढ़ महतारी के अस्मिता बर लड़त हन, छत्तीसगढ़ महतारी के हत्या कर दे, तेकर बर लड़त हन, और हमन ला जेल भीतरी डालत हे मन हा। बहुत तकलीफ है, छत्तीसगढ़िया मन अपन हक अधिकार के बात करी, ये शासन में बैठे, प्रशासन में बैठे, सरकार में बैठे ते मन हा छत्तीसगढ़िया मन ला भीतरी करथे। अउ ओमन डराथे, पुलिस मन ला आगू करथे, अउ कोन ला बुलाथे पुलिस मन ला? छत्तीसगढ़िया पुलिस मन ला। हमर मन के संग में ए मन अपने भाई भाई मन होवे, झूमा झटकी होवे, अउ हमन ला 70-75 आदमी मन ला अमित बघेल जी, डॉक्टर अजय यादव के साथ में हमन ला जेल भीतरी डाल दे रहिस। फिर ला के जगह छोड़िस हे। मैं बता देता हूँ आपके चैनल के माध्यम से, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये जेल, थाना, कोर्ट कचहरी डरने वाला नहीं है। ये अलग छत्तीसगढ़िया है। ये परदेसिया मन कहात होही, छत्तीसगढ़िया मन भोला होथे, छत्तीसगढ़िया मन अब भाला उठाय बर धर ले। अपन अस्मिता के साथ में छत्तीसगढ़िया मन छेड़छाड़ी नहीं देखे। काबर आप देखत हो लगातार मोर पुरखा मन के अपमान होत हे, जैसे मोर कंचन भाई बता दिस, आन आन प्रदेश के परदेसिया मन के पुरखा के साथ में अगर अपमान कर देबे तो भारतीय जनता पार्टी के छत्तीसगढ़िया मन, कांग्रेस के छत्तीसगढ़िया मन परदेसिया मन के संग में पीछू पीछू डोला झंडा उठा के आंदोलन करे बर तैयार हो जाथे ओकर मन के साथ में। अपमान तो सबके अपमान है, काकरो भी अपमान हो, अपमान अपमान ही हो। अपमान तो भाई मैं बतात हूँ आप ला, अपमान तो अपमान है, लेकिन ये मन जो द्वेष भावना करथे, जो दोयम दर्जा में देखथे, का छत्तीसगढ़ महतारी ये मन किथे ना कि हम यहाँ 50 साल से रहे, मेरा जन्म यहीं हुआ है, सिंधी, मारवाड़ी, जैनी, अग्रवाल मन किथे ना, आज काबर नहीं मोर छत्तीसगढ़ महतारी के जब ये जगह मूर्ति के हत्या कर दिस, ये जगह महतारी साक्षात बैठी तेकर हत्या कर दिस, कहाँ हे ओ मन हा, बोलने वाला मन हा? आज तो कलेचुप हे, शांत बैठे हे ओ मन हा, घर में अपन मनमानी करत हे, लेकिन आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना आवाज उठाए। कहाँ हे दल, बजरंग दल, हिंदू विश्व परिषद, शिवसेना, कहाँ हे भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन, कहाँ हे कांग्रेस के कार्यकर्ता मन हा? अपन आका माका के बात मानथे और छत्तीसगढ़ महतारी तो सबके। मैं आपके चैनल के माध्यम से पूरा संदेश देना चाहता हूँ लोगन मन, जतना छत्तीसगढ़िया भाई बहनी हो, आप मन अपन हक कहीं भी जुड़े रहो, अपन हक बर अगर नहीं लड़ सकू तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ बतावा, हमन लड़ेंगे। अजय भैया, कतना टाइम पता चलिस हे कि ये मूर्ति खंडित हुआ यहाँ पे? हमला रात के पता चलिस हे भाई कि मतलब भाई मन के माध्यम से कि मूर्ति ला खंडित कर दे हे भाई, ऐसे करके जब पता चलिस हे भाई, तो ओकर बाद फिर आप ला पता है कि जब भी छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया और छत्तीसगढ़ियावाद के बात आथे, तो सबसे पहले छत्तीसगढ़िया क्रांति सेना ही आथे और छत्तीसगढ़िया क्रांति सेना के साथ साथ जोहार छत्तीसगढ़ पार्टी आथे। बाकी झन मन किथे कि हमन छत्तीसगढ़ियावाद बर हमन बूता करत हन, लेकिन सबसे पहले छत्तीसगढ़िया क्रांति सेना ही आथे, वही ये मुद्दा ल उठाइस हे। और आप मन अभी भी देख सकत हो ए मेर की स्थिति ला, ये कैसे ए मेर टूटे फूटे टाइप के हेबे, ये कोई काही होय नहीं ए मेर। और आप बाकी दूसर चौक ले देख लो, मैं दूसर समाज के नहीं कहूँ, दूसर समाज के चकाचौंध ला देख लो, और मोर छत्तीसगढ़ महतारी के चौक ला देख लो, का स्थिति बना के रखे वर्तमान सरकार। भाई, का मांग करत हो, ओकर ऊपर कैसे कार्रवाई होना चाहिए, जेमन ये प्रकार की घटना अंजाम दे? मैं तो पुलिस प्रशासन से मांग करत हूँ कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना ल सौंप दे, जे करे हे इसने। जैसे छत्तीसगढ़ महतारी के घेंच ला अलग करे हे ना, वैसने छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन ओकर गर्दन ला अलग कर देबो, वैसे जड़ा इंसान के। नहीं यार, ये अपराध है दोस्त, अपराध है। अपराध हरे, हम जेल जाए बर तैयार हन। पुलिस प्रशासन, ये सत्ता में बैठे सरकार हमला फांसी में चढ़ाही, तब हम चढ़े बर तैयार हन। अगर छत्तीसगढ़ महतारी के अपमान होवत त। नहीं, अंतिम दम तक तो मैं यही कहूँ, कानून ला हाथ में नहीं लेना कभी भी। कानून ला हाथ में का जी, हमर अनेकों सेनानी भाई मन ह लगातार बिना गलती के, बिना रीजन के 307, 302 के धारा लगा के जावत हे, त अइसने न कृत करे हे, ओला मार के जाबो त का हे, पुण्य काम हरे, अइसे लगथे मोला। अउ 10 बजे सबसे पहली मोला सूचना आए रहिस हे सोशल मीडिया के माध्यम से। मैं सुते रहे हूँ, देखे हूँ त आंसू डबडबा गे, तुरंत आए रहे हूँ मेरा, वो मेर फेंकाए रहिस छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति, आंसू निकल गे मोर। अभी भी वो घटना याद आथे त कलप कलप जाथंव मैं। अइसन घटना होथे, छत्तीसगढ़ में बैठा सरकार अपन आप ला छत्तीसगढ़िया कहाथे, धिक्कार है तुमन ला। त छत्तीसगढ़िया के नाम में कलंक हस मुख्यमंत्री साहब जी। अगर छत्तीसगढ़िया होतेस त छत्तीसगढ़िया हित में बात करतेस ना, कि छठ के गाना ला रेलवे स्टेशन में चलातेस ना। मराठी भाषा अभी देखू, अभी सुनथंव, अभी रेलवे स्टेशन गे रहे हूँ, तीसरा अनाउंसमेंट अभी मराठी के होवत हे। मैत्री बाग में बोर्ड ह मराठी में लगत हे। छत्तीसगढ़ हरे, छत्तीसगढ़ रहन दो, बाहर राज्य के बनाए के कोशिश मत करो। असन मराठी में होथे ना दंगादासी, वैसने छत्तीसगढ़ में होवत देर नहीं लगही। भैया, मैं एक बात बोलना चाहता हूँ। हाँ भैया। आप बोले हो कि कानून ला हाथ में मत लो। हाँ। अच्छी बात बोले हो भैया, मैं आपके चैनल के माध्यम से मैं बोलत हूँ, हाथ जोड़ के बोलत हूँ, सही बोले हो। लेकिन मोर बहनी के साथ मोर सामने में कोई अत्याचार करत हे, बलात्कार करत हे, तो मैं चुप रहूं? मोर महतारी के गर्दन ला अलग करत हे, तो का मैं चुप रहूं? मतलब वो अच्छा है? अब पुलिस प्रशासन चुप है, शासन प्रशासन चुप है, अब मैं ओकर गर्दन ला काट दूं तो कानून है? ये कहाँ के बात है? ये कहाँ के बात है? आपके चैनल के माध्यम से मैं चुनना था। मोर भाई बोलती से बात बोलते हैं ओला कि कानून ला हाथ में लेना, अच्छी बात बोले हो, मैं तो धन्यवाद बोलत हूँ, एकदम अच्छी बात बोले हो, लेकिन मोर महतारी के साथ शोषण करती गलत न हो? मोर आंख के सामने में गलत है, वो गलत है। कहाँ है भैया? मैं आपके माध्यम से पूछना चाहता हूँ, कहाँ है? इतना बड़े सीसी कैमरा लगे, छोटे से कोई क्राइम कर देथे, मतलब गाड़ी ला क्रॉस कर देथे, तो तुरंत चालान आ जाथे। यही है तो सवाल है बाबू, यही है तो सवाल है कि प्रशासन हा अभी तक कार्रवाई नहीं करे। काबर नहीं करे रे भैया? करना चाहिए ना। तो नहीं कर सकत हे तो मोर छोटे भाई बोलिस हे, नहीं कर सकत हो, छत्तीसगढ़ क्रांति से दे दो, अपन हिसाब से लड़ ली। अभी तो शांतिपूर्वक हमन बोले हन, पहली बताए हो आपके पहली से माध्यम से, शांतिपूर्वक में हमन करे हन, एकर से उग्र आंदोलन होवन मत दो, या जल्दी से जल्दी कार्रवाई होना चाहिए। 1 नवंबर के छत्तीसगढ़ स्थापना दिवस हे, बड़े बड़े फ्लैक्स मन दिख जाही, ओमे अभीचे देखत रहे, ओमे बोर्ड में स्थापना दिवस के बधाई देवत, का चीज के बधाई, जब छत्तीसगढ़ महतारी की स्थिति अइसने हे तो चूड़ी पहन के बैठ जाना चाहिए, अगर छत्तीसगढ़ महतारी के सम्मान नहीं कर सके ऐसे सरकार। त छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह लगातार उग्र प्रदर्शन करत हे अउ ओकर मन के साफ कहना है कि जे मन ह ये प्रकार के घटना ला अंजाम दे हे, ओकर ऊपर कार्रवाई होना चाहिए। ओमन जो अपराधी है, ओला हमन ला सौंप देना चाहिए, ओकर मन के कहना है। लेकिन ये जगह के तस्वीर ला देखो, यहाँ पे ग्रीन पर्दा लगा दे गे, जहाँ पे मूर्ति ला तोड़िस हे, जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मूर्ति ला जो है, जे जगह लगे रहिस हे, वहाँ पे ग्रीन पर्दा लगा दे गे। यहाँ पे जो है, छत्तीसगढ़ महतारी की जो है मूर्ति एतियां रखा रहिस हे जगह में, वो जगह तस्वीर है। लेकिन ये जगह तस्वीर ला देख लो, जे जगह छत्तीसगढ़ महतारी के फोटो लगा है, ओकर स्थिति कइसे हे, कतना जर्जर हो गए, मतलब जो सजावट भी रहिस हे वो भी खत्म हो गए, सत्यानाश हो गए। मतलब कतना देखभाल होवत हे वो जगह के। जब ऐसे घटना होथे तब समझ आथे कि वो जगह की स्थिति का है। अउ ओकर बाद प्रशासन के आँखी खुलथे, शासन के आँखी खुलथे कि भैया ये जगह यदि निगरानी रखतीस, ये जगह के यदि ध्यान दे होतीस, तो शायद छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति हा विखंडित नहीं होतीस। शायद ओला कोई अपराधी हा या जो अपराधी तत्व के व्यक्ति है, वो मूर्ति ला खंडित नहीं करतीस। अमित भैया भी ये जगह आए हुए हैं, अमित भैया से बातचीत करहूँ। अमित भैया, आप मन काफ़ी टाइम से ये जगह मौजूद हो, ओकर अलावा आप मन ला जेल भी ले गए रहिस हे, जेल भी दाखिल कर दे रहिस हे। भैया, ये जो पूरा मामला होइस हे, अभी तक का अपडेट है भैया? का पता चले कि वो जो अपराधी है, जे मन ये घटना ला अंजाम दे, ओकर मन ऊपर, ओकर मन के कोई गिरफ्तारी होए? पुलिस के का कुछ जांच है अभी तक? कुछ पता ये सरकार के चरित्र ला बहुत अच्छा जानथव योगेश भाई, अउ सबो छत्तीसगढ़िया मन जानथे। सूदखोर तोमर बंधु आज तक नहीं धराए। कतेक जाड़ अपराध करे हे, 1 लाख रुपया लेकर के 70-70 लाख रुपया, 1-1 करोड़ रुपया वसूल करे हे। तेन सूदखोर तोमर बंधु आज तक बाहिर हे। एमन सनातन, एमन हिंदू हे। अभी महतारी के मूर्ति ल टोरे हे, अउ काय का देख, पुलिस वाला मन के जोन बेईमानी अभी शुरू हो गए हे। वो नशा में पगला बइहा मन ह करे हे। मैं तोर चैनल के माध्यम से पुलिस प्रशासन से भी कहना चाहत हूँ और सरकार से भी पूछना चाहत हूँ, ये जेन नशाखोरी करने वाला मन हे, ये जेन बइहा पगला मन हे, तेन मोर दाई मोर पुरखा मन भर दिखथे टोरे फोरे बर। पंडित दीनदयाल उपाध्याय के मूर्ति नहीं दिखाय, श्यामा प्रसाद मुखर्जी के नहीं दिखाय, अग्रसेन के नहीं दिखाय। जतका आन प्रदेश ले आ करके बैठे हे, तेकर मन के वो मछरी वाला का हे, झूलेलाल के मूर्ति नहीं दिखाय, त दिखी कोन हे? ये मन कोन ला बेवकूफ बनाना चाहत हे? बहुत अइसने बेवकूफ बना बना करके छत्तीसगढ़िया मन ला छले लूटे के काम करे हे। अभी भी सीसीटीवी कैमरा लगे हे और एकदम सोज लबारी मार दी पुलिस, वहाँ कोई सीसीटीवी कैमरा नहीं है, कोंटा में तेकर सेती कवर नहीं होए, त कैसे धरहू जी? सिक पूछथंव त कहिथे बजरंग बली धरही किथे भाई। पुलिस प्रशासन के जवाब है। हाँ, बजरंग बली धरही, ऐसे कहत हे। अब एकर से अंदाजा लगा लो कि तोर छत्तीसगढ़ के कानून व्यवस्था काकर हाथ में हे। अब जब बजरंगे बली के हाथ में है, तो बजरंग बली तिर जा घोलानबो रे भाई। अब काबर जाना सरकार के पास, अब काबर जाबो पुलिस प्रशासन ते? माने बेईमानी के इंतहा है। ए मन ह गांजा गोली धरैया, सट्टा पट्टी लेखैया, एकर मन तिर पैसा झोंके बर चल देथे, लेकिन एकर मन के आँखी नहीं दिखाई, वीआईपी रोडे है, बड़े बड़े वीआईपी मन आवत है। वीआईपी मूवमेंट रहिथे यहाँ। हाँ, वीआईपी मूवमेंट रहिथे। 2 दिन हो गए महतारी के मूर्ति छत बिछत करे के, नहीं दिखे च मन ला। काबर? ये भारतीय जनता पार्टी के सरकार बने से पहली महतारी के फोटो लगाइस, महतारी वंदना रहिस, महतारी वंदना होइस। सरकार बनते ही महतारी के फोटो गायब, महतारी वंदना अब कोनो मेर नहीं गाए जाए। ए मन ला छत्तीसगढ़ के कोयला, हीरा, अभ्रक, तांबा, बॉक्साइट, लाइमस्टोन, एकर मन से बेहद मोहब्बत है। छत्तीसगढ़िया संस्कृति से मोहब्बत नहीं है, छत्तीसगढ़िया लोगन मन से मोहब्बत नहीं है। ये छत्तीसगढ़ महतारी के प्रति कतका घृणा के भाव है, अतके म अंदाज लगा लो। दाई के, तैं देखते मोर आँखी आंसू निकल गे योगेश भाई, दाई के गर्दन ला काटे हे, अउ गर्दन ला काट के जैसे मर जथे मनखे तो सुता देथे, तैसे का सुते हे। एकर ले बड़े विडंबना छत्तीसगढ़ के, अच्छा, छत्तीसगढ़ के भुइयां में ये अपराधी मन अपराध करे बर सोच कैसे लेथे? भैया, एक अउ सवाल है, तुमन एती रहे हो, जब प्रोटेस्ट करत रहे हो, मांग करत रहे हो कि ये एकर मन ऊपर कार्रवाई होना चाहिए, तब बीच में तुमन ला काबर लेगे रहिस, जेल काबर लेगे? ये पुलिसे बताही कि ओकर कौन सा पिताजी ओमन ला फोन करके हमन ला हटाए बर किहिस, काकर दबाव रहिस हे, कौन नेता ओमन ला फोन करके किहिस इनको हटाइए। कारण यदि हमन एमेर प्रोटेस्ट करबो, लोकतांत्रिक ढंग से, हमर अधिकार न, संवैधानिक अधिकार है लोकतांत्रिक ढंग से प्रोटेस्ट करे के, आंदोलन करे के, लोकतंत्र के हत्या ये सरकार सरलग करत है, संविधान ला खत्म करे के काम ये सरकार सरलग करत है। अब बताओ मोला, लोकतांत्रिक ढंग से हमन कोंटा म बैठे हन ना, हमर महतारी के मूर्ति के जेन अंग भंग करे के काम करे हे, वो अपराधी ला जब तक नहीं धर लुहू, तब तक हमन एमेर ले नहीं हटन। त काय कहा सरकार है, काय कहा पुलिस प्रशासन है, और काय कहा जिला प्रशासन है? नहीं, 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 दूसरा मूर्ति तत्काल आ रहा है, उसको लगा देंगे। मतलब ते हत्या कर दे महतारी के, ओकर अपराधी धरे बर नहीं आज, और दूसर मूर्ति हमन ला लगा करके हमन ला बेवकूफ बनाए काम करत हस। अपराधी कहाँ है? अपराधी कब गिरफ्तार होही? और काय काय ओकर धारा, राजद्रोह के धारा लगा करके ओला जेल में दाखिल किया जाना चाहिए। और यदि नहीं करही तो जोहार छत्तीसगढ़ पार्टी छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संग लेकर के एक बड़े आंदोलन के आगाज करही और पूरा छत्तीसगढ़ भर में संदेश जाही। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में ये स्थिति है योगेश, तो कोंटा में प्रशासन के कोई आदमी तो आश्वासन दिस होही ना, दिन भर के होगे मामला, आज तो कल रात के मामला, कोई आश्वासन दिस अभी तक? का के आश्वासन? चोरहा लबरा मन ला धरबो कहिके? हाँ, हाँ। ओमन तो आश्वासन देत हे गा। आश्वासन तो तोमर बंधु, सूदखोर तोमर बंधु बर घलो दे रहिस हे। का होय? जैसे लबरा सरकार, तैसने लबरा प्रशासन, जैसने केंद्र सरकार लबरा, तैसने प्रदेश सरकार लबरा, और वैसने ये जिला प्रशासन और पुलिस प्रशासन लबरा। चोरहा लबरा मन के सरकार चलत हे, चोरहा लबरा मन सत्ता में आ गए हे, चोरहा लबरा मन पुलिस में भर्ती हो गए हे, चोरहा लबरा मन कलेक्टर कमिश्नर बन गए हे, अउ छत्तीसगढ़िया मन ह भोगत हन। आंदोलन के रूपरेखा का होने वाला है अब? बहुत जोरदार रूपरेखा बनत हे। हमन अभी पहुंचे नहीं हन, लेकिन बैठक शुरू हो गए हे। हमर केंद्रीय पदाधिकारी मन बैठक करत हे, हमू मन के अगोरा करत हे, जाबो अउ वो चर्चा में हिस्सा लेबो। अउ चूंकि हमन संगठन बहुत लोकतांत्रिक संगठन हे, तो कोनो भी निर्णय लोकतांत्रिक ढंग से चर्चा करके, विमर्श करके अउ तैयारी करके आंदोलन के आगाज करबो। अउ योगेश भाई, जतका भी हमर छत्तीसगढ़ियावादी मीडिया के भाई बहिनी मन हे, ओमन ला जरूर सूचना देबो, ताकि ओ दिन, जेन दिन भी हमन ये कार्यक्रम ला अंजाम देबो, झारा झारा नेवता देबो, आहू अउ लोकतंत्र के ये जन, लोकतांत्रिक जेन अधिकार हे, जेन आंदोलन हे लोकतांत्रिक, ओमा शामिल होकर के जेन महतारी के साथ में अपमान करे हे, तेला जेल के पीछू भेजे जाना चाहिए। ये बात ला लेकर के एक बड़े आंदोलन के पूरा प्रयास रही भैया मन, आप मन के आंदोलन ला दिखाबो, हमर मन के पूरा प्रयास रही। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार योगेश भाई। अच्छा, लोकतंत्र के चौथा स्तंभ तुम्हरे सही भाई बहिनी मन ऊपर तो टिके हे। बड़े बड़े मीडिया हाउसेस मन ला जाके देख ले, कोन टट्टी फिरत हे, कोन छौंचत हे, कोन का चड्डी पहिने हे, कोन कोन मेर काय गोठियावत हे, एला देखात हे। ये मन ला लाज न लागे नकटा मन ला, जेन मन बड़े बड़े मीडिया हाउस खोल के रखे हे। लोकतंत्र के चौथा स्तंभ ला अगर जिंदा कोनो रखे हे, तो तुहरे सही ईमानदार, सच्चा अउ छत्तीसगढ़िया पत्रकार बहिनी भाई मन रखे हे। तुहर मन के मैं गोड़ छो के पैलगी करत हूँ कि तुमन ह लोकतंत्र के चौथा स्तंभ ला बचा के रखे हो। बाकी लोकतंत्र के सारा चीज ला बचाए के जिम्मेदारी जोहार छत्तीसगढ़ पार्टी अपन कांध में ले हे। बस ये छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन हमर ऊपर भरोसा एक घाव करके देखय, लोकतंत्र ढंग से लोकतांत्रिक सरकार छत्तीसगढ़ में बनही, लोकतंत्र जिंदा होही, फिर संविधान फिर से जिंदा होही अउ संविधान के राज होही, कानून के राज होही। ठीक है। का छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला खंडित करे गिस, ओकर बाद जो है जम के बवाल होवत हे। बवाल जो है पूरा रायपुर में होवत हे और रायपुर के वीआईपी चौक के तस्वीर है। और लगभग सुबह से आप मन समझाओ कि सुबह से ये जगह अइसने माहौल है, भीड़ भाड़ के माहौल है। सुबह से लोगन मन लगातार ये मांग करत हे कि जो अपराधी है तेकर मन ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होना चाहिए।